ारायणा अखिलगुरो भगवन्नमस्ते नारायणीयम् दशकम् अचामिलोपाख्यानम् अचामिलो नाम महीसुरपुरा चरन्विभो धर्मपदान् गृहाश्रमी गुरो दृष्टवान् सुदृष्टशीलाम् कुलडाम् मदाकुलाम् स्वतः प्रशान्तोऽ तदा हृदाशयः तया समारमन् अधर्मकारी दशमी भवन् पुनः धधौ भवन्नामयुते सुतेरतिम् समृत्युकाले यमराजकिङ्गरान् भयङ्गराम् श्रीनपिलक्षयन्बिया पुरामनाक् त्वत्स्मृतिवासनाबलात् जुहाव नारायणनामकम् सुदम् दुराशयस्याभि तदा त्व निर्गद त्वदीयनामाक्षरमात्रवैभवाद् पुरो बिपेदुर्भवदीय पार्षदाः चतुर्भुजाः पीडपडा मनोहराः अमुम् च सम्भाष्य विकर्षदो बडान् निवारितास्ते च भवज्जनैस्तदा तदीयपापम् निखिलम् न्यवेदयन् भवन्तु पापानि कथम् तु निष्कृते कृते पिबोब् नमस्ति पण्डिताः न निष्कृतिः किम् विदिता भवादृशाम् प्रबोतुल्पुरुषा बबाशिरे। श्रुति स्मृतिभ्याम् विहिदारथादयः पुनन्दिपापम् नलु नलुनन्दि-वासनाम् अनन्दसेवादु इति इदि प्रबोतत्पुरुषा बबाशिरे प्रबो अनेन बो जन्म सहस्रकोटिभिः कृतेषु पापेषु कृता यदग्रही नाम वयाकुलो हरेः इति प्रबोधोत्पुरुषा बबाशिरे नृणामबुद्ध्याभि मुकुन्दकीर्तनम् दहत्य गौहान्महिमास्य तादृशः यदाह्निरेतांसि यदौषधम् दधान् इति प्रभो त्वत्पुरुषा बबाशिरे इतिर्याम्य बडैरपाश्रुते भवद्भटानाम् च गणेतिरोहिदे भवत् स्मृतिम् कञ्चन कालमाचरन् भवत्पदम् सुखिङ्खरावेदनशङ्कितोऽयमः त्वदङ्घ्रिभक्तेषु न गम्यतामिति स्वकीयवृत्त्यान् अशिषिश्चदुच्छखैः सदेव वादालयनाद पाहि माम् नारायणा अखिलगुरो भगवन्नमस्ते கிருஷ்ணா நாராயணா குருவாயிரப்பா நாராயணா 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 இந்த அஜாமிளா பாக்கியத்துல நாராயணா என்ன ஒரு நாமம் சொந்த பிள்ளைக்கு அஜாமிளன் வெச்ச காரணமாக்கும் அவருக்கு மோட்சம் கடத்தது லாஸ்ட் மூமெண்ட்ல நாராயணான்னு கூப்பிடுறார் அதனால மோட்சம் கிடைச்சது சொல்றா பகவான் நாராயண கூப்பிட்ட கணக்குல அது வச்சுக்கணும் சொல்றான் ஆனா ஆக்சுவலி அது பாகவதத்துல அப்படி எப்படி சொல்கிறான்னா நாராயணான்னு ஒரு ஒரு வாட்டி அவர் கூப்பிடலை அவர் அந்த பிறந்த குழந்த பிறந்தத்திலேருந்தே நாராயண நாமம் நாராயணா நாராயணா நாராயணான்னு அவர் நிறைய வாட்டி கூப்பிட்டுருக்கார் கோடிக்கு மேல அதனால தான் அந்த மோட்சம் அவருக்கு கிடைச்சது அச்சாமல எனக்குன்னு பாகவதத்துல அழகா சொல்லி இருக்கா எல்லாருக்கும் பகவானோடு അരുൾ കിടക്കട്ടുമെന്ന് പ്രാർത്ഥിക്കരു